مسیحی جوڑے نے ماڈل ٹاؤن میں مسلمانوں کے لیے سجا لیا دسترخوان، جہاں پر روزانہ سینکڑوں کی تعداد میں مسلمان روزہ افطار کرنے لگے۔ NA نیوز کی ویڈیوز دیکھنے کے لیے ہمارا چینل سبسکرائب کیجیے اور بیل کے آئیکن پر کلک کیجیے تاکہ آپ ہماری تمام آنے والی ویڈیوز سے باخبر رہ سکیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ ناظرین السلام علیکم، میں ہوں آپ کا میزبان حافظ فرم شہزاد اور آپ دیکھ رہے ہیں NA نیوز۔ ناظرین میرے ساتھ ولسن اصغر صاحب موجود ہیں جن کا تعلق کرسچن کمیونٹی سے ہے، لیکن بہت ہی خاص بات یہ ہے کہ رمضان المبارک میں یہ مسلمانوں کے لیے روزانہ افطاری کا اہتمام کرتے ہیں۔ یہی نہیں ناظرین، یہ قرآن پاک لے کر آتے ہیں اور اپنے ہاتھوں سے جلد کر کے مسلمانوں میں وہ تقسیم کرتے ہیں۔ اس کے علاوہ بھی بہت ساری انسانیت کی یہ خدمت کر رہے ہیں۔ آئیے یہ جانتے ہیں، یہ جو افطاری کا سلسلہ انہوں نے مسلمانوں کے لیے شروع کر رکھا ہے، اس کی وجہ کیا تھی؟ بہت شکریہ سر جی، تھینک یو۔ ایک طویل فہرست ہے آپ کی انسانیت کی خدمت کی۔ سب سے پہلے یہ جو رمضان المبارک کی آپ برکتیں سمیٹ رہے ہیں، آپ کا تعلق مسلمان کمیونٹی سے نہیں ہے، لیکن پھر بھی افطاری کا اہتمام کیسے ہے؟ اصل میں جو آپ نے بات کی ہے، اگر میرا تعلق نہیں ہے، میں انسان ہوں، پاکستانی بھی ہے۔ پاکستان میں رہتے ہوئے لوگ ہم سے بڑی محبت کرتے ہیں، مسلمان بھائی۔ جب کرسمس آتی ہے وہ میں وش کرتے ہیں، کیک دیتے ہیں، ہمارے ساتھ ملتے ہیں، کھانا کھاتے ہیں، کھلاتے بھی ہیں، تو یہ ایک محبت ہے۔ اس محبت کو میں پوری دنیا میں دکھانا چاہتا ہوں، پاکستان کے فیس کو دکھانا چاہتا ہوں کہ پاکستان میں کس طریقے سے اپنے گلدستہ ہے، کس طرح محبت سے رہتے ہیں۔ تو ایک میں آپ سب ایک بات کرنا چاہتا ہوں، کوئی ذات کسی کو کچھ نہیں کھلا سکتی، یہ صرف رب کی ذات ہے جو کسی کو کھانا کھلا سکتی ہے۔ لیکن جس کو چن لے خدا، تو ہمیں خدا نے چنا ہے اس کام کے لیے کہ ہم خدمت کرتے رہیں، یہ جو کام ہے ہم کرتے رہیں۔ تو ہم یہ دیکھ کر کہ ہمیں انسانوں کی خدمت کرنی ہے اور پاکستان کا اچھا چہرہ سب کے سامنے پیش کرنا ہے، پوری دنیا کے سامنے، اور ہو بھی رہا ہے، لوگ ہمیں اپریشیٹ کر رہے ہیں، دکھا رہے ہیں۔ ہم ایک پاکستان کے لیے، انسانیت کے لیے کام کریں، پاکستان کے لیے کام کریں۔ اچھا مجھے یہ بتائیے گا، عام طور پر ہوتا یہ ہے، تلخ سوال ہے، NGO انسان ایک ڈیولپ کرتا ہے، اس کے پیچھے اس کے بعد انسانیت کی خدمت کے نام پر پیسے بھی بولنے شروع کر دیتے ہیں، جیسے یہ دسترخوان سجایا جا رہا ہے، یہ خالصتاً خدمت کی جا رہی ہے کہ اس کے پیچھے کچھ اور بھی؟ اچھا، یہ بڑا اچھا آپ نے سوال کر دیا، لیکن میں پہلے تو شاید ریکویسٹ میں نہیں کر رہا تھا، آپ سے بھی کروں گا، آپ کے میڈیا کے توسط سے بھی کروں گا کہ ابھی مجھے پیسوں کی ضرورت ہے، لیکن میں پیسوں کے پیچھے نہیں دوڑ رہا ہوں، میں انسانوں کے پیچھے دوڑ رہا ہوں اور محبت کے لیے کام کر رہا ہوں۔ آپ نے جو کہا، میں نے آپ کو ریکارڈ چیک کرایا، 30 سال سے میں کام کر رہا ہوں، تو کوئی ہاتھ اٹھا کے یہ نہیں کہہ سکتا کہ ہم نے اس کی یہ مدد کی ہے، کرسچن کمیونٹی میں بھی، مسلم کمیونٹی میں۔ ہاں، میرے کچھ دوست ہیں، کچھ جاننے والے ہیں جنہوں نے میرے کہنے پر میری مدد ضرور کی ہے انسانیت کے لیے، لیکن وہ بھی یہ نہیں کہیں گے لاکھوں میں دے دیا، کروڑوں میں دے دیا، یعنی کوئی 50,000 دے دیا، اتنا بھی نہیں۔ کوئی آپ جیسے ریکویسٹ کر دوں گا آج کا کھانا پکوا دیں، یہ کر دیں، تو یہ وہ بھی آپ کو چند گنتی کے ملیں گے، اگر وہ آپ کو بتائیں گے نہیں۔ اگر پیسے کا مقصد ہوتا تو میں 30 سال سے جو کام کر رہا ہوں، مختلف پروجیکٹس پہ کام کر رہا ہوں، تو میں نے 10 اسکول کھولے، میں نے اولڈ ہوم کھولا، میں نے بیوہ کے لیے سینٹر کھولے، ہم نے منتھلی راشن لوگوں کا لگایا، بیووں کا اور ان کا۔ لیکن میں چاہتا ہوں کہ اس کام کے لیے ویسا کام نہیں ہو سکتا، لیکن مقصد میرا نیت صاف ہے کہ یہ مقصد نہیں، پیسہ میرا مقصد نہیں ہے، میرا محبت پیغام، میرا مقصد جو ہے محبت ہے کہ دنیا تک پہنچیں۔ لیکن اب میں یہ کہتا ہوں کہ جب سے یہ وائرل ہوا، میں نے آپ کو نمونہ بھی دکھا دیا، اپلیکیشن سے دکھا دیا، کہ لوگ اب ہم سے امید رکھ رہے ہیں کہ ہم ان کی یہ مدد کریں، ہم یہ مدد کریں، پورے پاکستان سے مسلم، کرسچن، ہندوز ایکسیس مجھے کر رہے ہیں، وہ کہہ رہے ہیں کہ ہماری مدد کی جائے۔ تو اب حافظ صاحب آپ کی بھی ضرورت ہے، اب ہمیں پورے پاکستان میں مدد کرنے کے پیسوں کی تو ضرورت ہے، کیسے کریں؟ اس سے پہلے جو کر رہے ہیں آپ، اپنی مدد آپ کے تحت کر رہے تھے کہ کچھ دوست ہیں جو آپ کے ساتھ کر رہے تھے؟ ہاں، میں نے ابھی بتایا نا کہ بڑے لمیٹڈ سے میرے دوست ہیں جو میرے ساتھ جڑے ہوئے ہیں، میری ٹیم سے بھی کر دیتے ہیں، کچھ لوگ مدد بھی کرتے ہیں۔ آپ خود کیا کرتے ہیں؟ میرے بچے اچھی جاب کر رہے ہیں، خدا کا شکر ہے، اور میں جو انسانیت کے لیے کام کر رہا ہوں، مجھے میری مسز، میں آپ دیکھ رہے ہیں میری مسز کا بھی، لوگ آتے ہیں خود ہی، یعنی کوئی ہدیہ چندہ کو دے یا کوئی کھانے کا کر دیتے ہیں۔ لیکن میرا دبئی میں بزنس تھا، میں اپنا بزنس کر رہا تھا، خدا نے مجھے برکت بھی دی وہاں پہ چھوڑ کے، کرونا کا ڈیورنگ میں دبئی میں تھا، جب کرونا یہ وائرل ہوا، اس وقت
अपने यानी अपने पल्ले से सारा कुछ कर रहे हैं, मेरे बच्चे कर रहे हैं, यानी कि हम खुद कर रहे हैं। ये बताइएगा, जैसे आप इंसानी की खिदमत कर रहे हैं, अल्लाह की रहमतें तो आप पर नाजिल होती होगी, आपकी कम्युनिटी में से कभी कोई तनकीद का निशाना तो नहीं कि आपको बनाया गया, कोई मुश्किलात पेश आई आपको? देखिए, ये नेचुरली बात है, तनकीद तो बहुत हो रही है, बहुत साइड, क्रिश्चियन से भी, मुस्लिम से भी। लेकिन मैं आप सब ये बताऊं, क्योंकि मैं बड़ा काम लेकर चला हूँ, मुझे तनकीद की नहीं, वो मेरी बेहतरी के लिए, मेरी इस्लाह के लिए, मेरी तरक्की के लिए। मैं सोचता नहीं उनका कि वो क्या कहते हैं, क्या बोल रहे हैं, मुझे परवाह नहीं है किसी की, क्योंकि मैं खुदा की तरफ, रब की तरफ देख रहा हूँ, इंसानों की तरफ देख रहा हूँ। और तनकीद वो कर रहे हैं जिन्होंने कभी अपने घर से 1 रुपया नहीं निकाला, खैरात नहीं निकाली, वो तनकीद दोनों साइड से हो रही है। लेकिन मैं उनके लिए बरकत की दुआ करता हूँ, उनके लिए दुआ करता हूँ, वो हमारे जो तनकीद करने वाले हमारे दोस्त बन जाए, वो भी समझे ये काम के इंसान किस लिए पैदा हुआ, किस मकसद के लिए पैदा हुआ, और मकसद ये कि दूसरों के काम आ अच्छा, ये तो आप कर रहे हैं, इसके साथ आपने बताया था कुरान पाक आप अपने हाथों से जिल्द करके मुसलमानों में तकसीम करते हैं। अच्छा, ये एक्चुअली हुआ ये था, मैं जैसे आपको बताया कि बहुत सारे मेरे प्रोजेक्ट्स थे, क्योंकि अभी तक इसका डोनर नहीं है, ना बाहर से ना अंदर से। मैं चाहता हूँ कि हो, ताकि हम काम 10 स्कूल मैंने खोले थे, क्रिश्चियंस भी थे, मुस्लिम भी थे। अच्छा, उसमें क्या था, जैसे कोई मुस्लिम एरिया में है तो मुस्लिम वहाँ पे मुस्लिम को स्टाफ भी लगा दिया, मुस्लिम ने हेड बना दिया, मुस्लिम स्टूडेंट हो गए। ऐसे कोई क्रिश्चियन एरिया में तो क्रिश्चियन एरिया को कर दिया। तो जाहिर फिर मैं एक अदारा चला रहा था, सारा मेरा दिल नहीं था, क्योंकि मेरा काम है तबलीग करना, मेरा काम नहीं है, मेरा काम है इंसानियत की इखलाक के लिए, उसकी बेहतरी के लिए। तो मैं उर्दू बाज़ार में गया, खुद मैंने वो सिपाही खरीदे, मैंने वो सब जाके मुझको दिए कि आप बच्चों को तालीम के लिए पढ़ाएँ, क्योंकि मेरा ये तो यानी कि तासुब नहीं है मेरे अंदर। जो बेहतर इंसान है वो बेहतर मजहबी बंदा भी, मैंने अपने हाथ से फिर उनको खुद खरीद के दिए और वो चलते रहे जी। अच्छा, आप इनके शाना बिशाना सारे काम सर अंजाम देंगे, देखने वाले को क्या पैगाम देंगे इसमें? देखने वाले को मैं कहती हूँ कि अगर मैं अपने शौहर के साथ काम करते हैं, हम दोनों मियाँ बीवी काम करते हैं, तो मैं चाहती हूँ कि चाहे क्रिश्चियन हो, चाहे मुस्लिम हो, हिंदू, सिख, जो भी है, इस काम में बढ़ चढ़ कर हिस्सा लें, क्योंकि जैसा इन्होंने बताया कि हमारी सपोर्ट नहीं करते, लेकिन मैं चाहती हूँ कि लोग करें, हमें पैसा ना दे, आके एक वक्त का खाना दे दे। जैसे हमारा दस्तरखान भी डेली का जो 1 बजे हम शुरू कर देते हैं, खाते हैं, मस्कीनों के लिए, गरीबों के लिए। गरीब तो कोई नहीं होता है, अपने घर में सब कुछ खाते पीते हैं, लेकिन मियाँ बीवी में हमारे में एक दिल में दर्द है कि हम किसी हर लिहाज से उनकी खिदमत कर सके, यानी दुखी लोगों के साथ हम खड़े हो सके। हाफिज साहब, एक मैं बात ये कर, जैसे मैंने वहाँ पे कुरान मजीद सिपारे लिए, मैंने जो क्रिश्चियन स्कूल थे उधर बाइबल्स दी हैं, यानी कि मैं को यही तो मैं फर्क कदम कर रहा था, जो जहाँ है वो अपना काम करे। जी जुल्फ़िकार साहब, आप भी इनके साथी हैं, आप दुबई से रन कर रही हैं, इनके साथ आप ताउन कर रही हैं, तो क्या देखते हैं ये जो इंसानियत की खिदमत कर रहे हैं, आमतौर पर लोग ये नहीं करते, तो उनको क्या पैगाम देंगे? सर, मेरा पैगाम यही है कि जिस तरह ये हमारे जो है फाउंडर हैं इसके हेल्प डे के हवाले से, मैं क्योंकि ये एक पार्ट है हेल्प डे का, तो उसके ऊपर ही मैं बात करूँगा, क्योंकि मैं 2 साल से पास्टर साहब के साथ हूँ। तो ये दुबई में भी थे हम, तो इनका जो फोकस था ये तो अपनी जो पाकिस्तान है ना, पाकिस्तान के ऊपर ही था, बल्कि वहाँ पे इन्होंने छोटे छोटे कुछ क्लिप्स भी बना के जिसमें इन्होंने पाकिस्तान की पॉजिटिविटी को शो किया। और उसके बाद अभी आपने एक बात की कि तनकीद करने वाले, तो उसके हवाले से एक छोटी सी बात करूँगा कि पास्टर साहब जो है ना वो तनकीद को जो है ना वो मद्देनजर नहीं रखते। इनका फोकस जो है ना वो साथ दौड़ने वालों के पास नहीं है, साथ नहीं है, इनका फोकस जो है ना वो अपने गोल के ऊपर है, और जो गोल के ऊपर अपना फोकस रखते हैं ना वो कामयाब होते हैं। ये रनर्स के ऊपर नहीं अपना फोकस रख रहे। तो मेरा यही है कि पास्टर साहब बहुत अच्छे तरीके से पॉजिटिविटी के साथ जो है ना अपना काम जो है ना वो हेल्प डे को जो है ना साथ लेके जो है ना वो उसके ऊपर काम कर रहे हैं। अच्छा, हेल्प डे के हवाले से मुझे ज़रा बता दीजिए क्या है हेल्प डे? असल में जो मेरा मकसद अब ज़िंदगी का मेरा मकसद जो है, ये प्रोजेक्ट खुदा चला रहा है, कैसे चल रहा है, सब कुछ खुदा चला रहा है, लेकिन जो मैं उसमें खुदा की बरकत मांगता हूँ, हेल्प डे जैसे मदरसे है, फादर से है, वैलेंटाइन डे है, हमारे लोकल डेज हैं, इस तरह से पूरी दुनिया में मनाए जाते हैं। लेकिन पाकिस्तान के हम जो बाहर से आए हैं दिन वो सेलिब्रेट करते हैं। तो हमने पाकिस्तान के एंड से, इसीलिए हेल्प डे फाउंडेशन है, इसको हेल्प डे को हमने रजिस्टर कराया, पूरी दुनिया में इसको लेके जा रहे हैं, जिसका दिन हमने मुकर्रर किया है
जून सेकंड वीक फ्राइडे सैटरडे संडे। अभी जो कमिंग जो हेल्प डे आ रहा है वो है 11-12 जून। इसको पूरी दुनिया में इंट्रोड्यूस करवा रहे हैं और उसका तरीकाकार भी हम ये कर रहे हैं। हमें प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान इमरान खान साहब को भी लेटर लिख रहे हैं, कैबिनेट्स को भी लिख रहे हैं, गवर्नर्स को भी लिख रहे हैं, CMs को भी लिख रहे हैं, सबको लिख रहे हैं। इसी तरह कंट्री ऑफ हेड को भी हम लेटर लिख रहे हैं, उनको भी एम्बेसडर्स को भी लेटर लिख रहे हैं। उसके लिए हम एक और भी काम कर रहे हैं। उसका काम ये कर रहे हैं, हम रैली ईद के बाद रैली एक निकाल रहे हैं। वो में भी साइकिल पे हो, बाइक पे हो या गाड़ी पे हो, यहाँ से लाहौर से चलेगी, पार्लियामेंट हाउस के सामने जाएगी। हम एहतजाज नहीं करने जा रहे, हम इसकी अवेयरनेस के लिए, हेल्प डे की अवेयरनेस के लिए, ताकि गवर्नमेंट को बताएं इसको। अच्छा, हेल्प डे वाले दिन आप कह रहे हैं कि हेल्प डे होना चाहिए, उसमें इंसानियती खिदमत होनी चाहिए। जो मुस्तहिक अफराद है, जो नादर अफराद है, जिनका कमाने वाला नहीं है, उनकी आप खिदमत कर सकें। हाँ जी, ये आप सब ये भी है, ये ज़रूरी है कि गरीब की हमें मदद करनी चाहिए, जो मुस्तहिक है उनकी मदद। लेकिन हमें हर एक बंदा हम मददगार एक दूसरे का। आपका कैमरामैन आपका मददगार है, आप गाड़ी में है, उस गाड़ी के आप ड्राइवर आपका मददगार, आप उनके मददगार हो, आप ऐसे मेरे भी। तो हर बंदे को एक दूसरे की ज़रूरत है, तो हमें गरीबों की तो मदद करनी चाहिए। हेल्प डे में आपसे ये कहता हूँ, हमें पाकिस्तान के एंड से क्रेडिट गोज टू पाकिस्तान, क्रेडिट गोज टू आवर गवर्नमेंट। हमें पूरी दुनिया को सेलिब्रेट करवाना के लोगों की मदद करनी चाहिए। जी नाज़रीन, आपने गुफ्तगू सुनी, बहुत ही अच्छा इनका ख्याल है। मैं भी हुकूमत वक्त को ये मद्देनज़र रखना चाहिए, जो भी अपील है इनकी ये मंजूर करनी चाहिए। एक हेल्प डे होना चाहिए जिसमें ये आपको बावर करवा सकें, यकीन दिला सकें, जो मुस्तहिक अफराद हैं, जो नादर अफराद हैं, उनके साथ हैं, एक दूसरे की हेल्प करनी चाहिए। जो ये सिलसिला लेकर चल रहे हैं, मैं तो इनसे बहुत इम्प्रेस हुआ हूँ, आप भी यकीनन हुए होंगे। तो कमेंट सेक्शन में ज़रूर बताइएगा कि ये जो इफ्तारी का सिलसिला क्रिश्चियन कम्युनिटी की जानिब से जारी और सारी है, ये आपको कैसा लगा। अमूमन आप लोग नाज़रीन देखते हैं रमज़ान मुबारक में जो मुसलमान हैं वो एक दूसरे की मदद नहीं करते, लेकिन पाकिस्तान में रहने वाली जितनी भी कम्युनिटी हैं वो सिर्फ पाकिस्तानी हैं। पाकिस्तानी होने के नाते हमें सोचना चाहिए, जैसे इनका क्रिसमस आता है, मुसलमान भी बढ़ चढ़ कर वो त्यौहार सेलिब्रेट करते हैं, मिलते हैं, भी प्रोग्राम करते हैं। तो इस तरह हमें मिलजुल कर रहना चाहिए ताकि पाकिस्तान आगे बढ़ सके, पाकिस्तान की तरक्की हो सके। इसी के साथ अपने मेज़बान हाफिज़ खुरम शहजाद को दीजिएगा इजाज़त, अल्लाह ने के बाद।